जय जोहार संगवारी हो, तो आप मन के डिमांड में आ चुके हे काठियावाड़ी साड़ी और डोला सिल्क साड़ी। तो आज के वीडियो में दोनों साड़ी आप मन ला दिखने वाला है। तो पहला साड़ी ये हरे संगवारी हो, काठियावाड़ी साड़ी, जेन बहुत ज़्यादा खूबसूरत है। लास्ट दो ही पीस बचे हेबे, दुकान में आइस, ओकर बाद सब बिक गे, तो फिर मैं हा वीडियो नहीं बना पाया। वैसे भी बना के काय करथों, बिक गे तेन चीज़ ला, है ना। तो फिर दो ही पीस हेबे संगवारी हो, तो देख सकत हो एकर कलर कॉम्बिनेशन कितना ज़्यादा प्यारा दिखत हे। और जेमा स्टोन लगे हे ना, वो सिरोस्की डायमंड हरे संगवारी हो, जेन ओरिजिनल वाला स्टोन आथे ना, वो वाला, प्लास्टिक वाला नो है। तो पल्लू में आही पीला कलर और पूरा कलर आही हरा। तो पूरा देख सकत हो, नीचे में पूरा हरा हेबे और पूरा वर्क दे हुए हे संगवारी हो, जेन एकदम सुंदर दिखत हे। ये हरे ओकर ब्लाउज पीस, देख सकत हो। और एकर ओरिजिनल कलर ये हरे संगवारी हो, जेन आप मन ला दिखत हे, ये हरा, ये देख सकत हो, यही हरा हरे, जेन एकर ओरिजिनल कलर हरे। बाकी नीला दिखत हे, तेन ओरिजिनल नो है। दूसरा साड़ी ये हरे संगवारी हो, वही मेज के दूसरा कलर, जेन लास्ट दो ही पीस बचे हेबे, देख सकत हो। और एकर पूरा डिजाइन ला आप मन पास से देखो, आंचल के डिजाइन ला, जेन बहुत सुंदर दिखने वाला है। और ये साड़ी हा सब हा 1500 से 2000 के बीच के हरे संगवारी हो। तो आप मन ला ऑर्डर करना होही तो जल्दी से दिए हुए नंबर में ऑर्डर कर सकत हो। और ये वाला भी साड़ी ला मैं पूरा खोल के दिखावत हूँ, आप मन ह देखो। और कैश ऑन डिलीवरी नहीं हो पावे संगवारी हो, ऑनलाइन पेमेंट ही एक्सेप्ट करे जाही। अगर आप मन ला ऑर्डर करना है तो आप मन ह व्हाट्सअप कॉल करहू मोर से, फिर मैं ह बात करूँ, फिर आप मन ह ऑर्डर कंफर्म कर सकत हो। और बहुत जगह पार्सल पहुँच भी गे हेबे, मैं स्क्रीनशॉट लगा दूहूँ, ठीक है। और संगवारी देख सकत हो, ये भी ह कितना ज़्यादा सुंदर दिखत हे। एकर पूरा साड़ी ह गुलाबी कलर में आही, आंचल ह हरा कलर में आही। संगवारी हो, ओ टाइम आप मन ह गुलाबी कलर और पीला कलर के जेन कॉम्बिनेशन वाला ब्लाउज और साड़ी रहिस हे, ओला बहुत पसंद करे हो, बिक भी चुके हे। तो नेक्स्ट ये वाला साड़ी आथे डोला सिल्क में, ये भी आप मन ला मतलब 1500 से 2000 के बीच में मिल जाही। तो देख सकत हो कितना ज़्यादा प्यारा लगत हे ये साड़ी ह। एकर डिज़ाइन बहुत यूनिक हेबे संगवारी हो, और एकर जेन ब्लाउज आही तेन ह कॉन्ट्रास्ट में आही, पीला कलर के। तो देख सकत हो कितना ज़्यादा अच्छा है। और ऑनलाइन डिलीवरी आप मन ला 4 से 5 दिन के अंदर में मिल जाही संगवारी हो, मतलब ये सामान ह। तो आप मन चिंता बिल्कुल भी मत करो। और ये हरे एकर ब्लाउज, जेन ह बहुत ज़्यादा सुंदर है, बहुत ज़्यादा यूनिक हेबे। तो आप मन जल्दी जल्दी से ऑर्डर कर सकत हो। 1500 से 2000 के बीच में है। आप मन ह रेट बताए ले बोलथव ना, तेकर नाम से मैं फिक्स रेट तो नहीं बता पाऊँ, लेकिन आसपास बता सकत हूँ। बाकी देख सकत हो संगवारी हो, सेकंड साड़ी जेन ह हरा कलर में होने वाला है, जेन ह बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा सुंदर दिखत हेबे। और ये भी पूरा सिरोस्की डायमंड के वर्क हुए हेबे ये साड़ी में बे। तो ये ओकर आंचल हरे, जेन ह चिड़िया उड़िया बने हेबे, देख सकत हो कितना ज़्यादा प्यारा लगत हे ये साड़ी ह। ये ओरिजिनल सिरोस्की डायमंड हरे संगवारी हो, प्लास्टिक वाला नो है, अच्छा क्वालिटी के हरे ये ह। तो देख सकत हो कितना ज़्यादा खूबसूरत दिखत हे। आप मन ला मैं खोल के दिखावत हूँ, ताकि आप मन ला डिज़ाइन अच्छा से पता चलही। तो ये पूरा खुले के बाद कुछ ऐसे दिखत हेबे, एकदम हैवी लुक आने वाला है संगवारी हो। लोकल बिल्कुल भी नहीं है साड़ी ह, अच्छा खासा चलने वाला हेबे लंबा टाइम के लिए। और जब अच्छा साड़ी पहनबे ना तो खुद अच्छा दिखबे, ऐसे होथे, है ना। और एकर डिज़ाइन ला आप मन ला पास से दिखावत हव संगवारी हो, कितना ज़्यादा अच्छा दिखत हेबे। आप मन ह जरूर से बताओ कमेंट करके कि आप मन ला ये साड़ी के डिज़ाइन ह पसंद आवत हे कि नहीं आवत हे। अउ संगवारी हो, ये सब एक एक पीस हरे, सिंगल सिंगल, एमा ककरो कलर नहीं मिले। तो आप मन ह कलर के लिए बिल्कुल मैसेज मत करहू। आप मन ल लेना रही ना, तो आप मन ह मैसेज करहू, कॉल करहू मोला व्हाट्सएप में। तो देख सकत हो कितना ज़्यादा सुंदर दिखत हेबे ये ह। अउ एकर ओरिजिनल कलर ये हरे संगवारी हो, जेन अभी दिखत हे तेन ह। बाकी मैं ह फोटो भेज के आप मन ल ओरिजिनल कलर अउ दिखा दूँ। अउ ये हरे ओकर ब्लाउज, जेन ह कॉन्ट्रास्ट में आने वाला हेबे, जेन ह नीला कलर के होने वाला है संगवारी हो। ये भी बहुत ज़्यादा खूबसूरत दिखत हे, मतलब कि दोनों के कलर कॉम्बिनेशन बहुत ज़्यादा अच्छा हेबे। हरा पीला कॉमन होगे, अभी ये नया कलर आहे। बाकी ये देख सकत हो दूसरा डिज़ाइन में डोला सिल्क साड़ी, जेन ह बहुत ज़्यादा खूबसूरत हेबे। आप मन ला कैसे लगत हे कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो। आप मन ला अगर ऑर्डर करना है तो आप मन ज़्यादा सोचू मत, काबर कि दिवाली आने वाला है। दिवाली के पहली पहली पहुँच जाही संगवारी हो, तो आप मन ब्लाउज भी तुरंत सिलवा सकत हो, ऐसे टेंशन के बात नहीं है। बाकी देख सकत हो, एकर पाइपिंग नीला कलर है ना, तो पक्का एकर ब्लाउज ना नीला कलर होही, जेन ह बहुत ज़्यादा खूबसूरत दिखही। तो चलो, एला खोल के दिखात हव आप मन ला, कैसे लागही बताहू जरूर से आप मन ह। अउ एमा जेन डिज़ाइन बने हे, तेन एकदम यूनिक है संगवारी हो, देख सकत हव, चित्रकला हो हे पूरा, एकदम खूबसूरत हेबे, देख सकत हव, मोर वोर बने हेबे। अउ एमा भी सिरोस्की डायमंड के वर्क होए हेबे, जेन ओरिजिनल डायमंड हरे, प्लास्टिक वाला नो है। ये सब साड़ी क्वालिटी वाला हरे संगवारी हो, लोकल बिल्कुल भी नो है ना, लोकल कपड़ा के नो है, सब एकदम अच्छा क्वालिटी के कपड़ा हरे, साड़ी हरे। तो आप मन ह लेहू ना तो बिल्कुल भी पछतावा नहीं। यही चीज़ ह आप मन ला बाहर में बहुत ज़्यादा रेट में मिलही, जेला आप मन ला मैं बहुत ज़्यादा कम दाम में देवत हव, बहुत कम दाम में देवत हव। तो एकर स्टोन ला देख सकत हव और दिए हुए नंबर में आप मन जल्दी से बुक कर सकत हव संगवारी हो, कॉल भी कर सकत हव, मैसेज भी कर सकत हव, व्हाट्सअप कॉलिंग होही लेकिन। बाकी देख सकत हव कितना ज़्यादा सुंदर है। अउ आप मन ह जानत हव, ओकर नाम से मेहा वीडियो में आके नहीं दिखा पावत हव, मेहा वीडियो ला मंगा लेत हव, तेकर बाद मेहा वॉइस ओवर कर देत हव। अउ एकर ब्लाउज हरे संगवारी हो, जेन बहुत ज़्यादा खूबसूरत है, एकदम अलग टाइप के कॉम्बिनेशन है, देख सकत हव, अलग ही ब्लू है, एकदम ज़्यादा सुंदर दिखत है। तो चलो, आप मन ला अब नेक्स्ट साड़ी दिखात हव संगवारी हो, जेन ना एकदम ना डिमांडिंग साड़ी है, मतलब कि कलर ये एकदम अलग ही कलर है संगवारी हो। ये मन ना बहुत ज़्यादा ना डिमांड में रहिथे, हरा टाइप से अउ रामा ग्रीन टाइप से, ये मन ना बहुत ज़्यादा डिमांड में रहिथे। अउ एकर भी सिरोस्की डायमंड लगे हुए है साड़ी में, देख सकत हो। अउ एमा पूरा हाथी डिजाइन आहे, जेन ह बहुत ज़्यादा खूबसूरत दिखत हे, देख सकत हो। एकदम हैवी लुक आने वाला है संगवारी हो। आप मन ला बहुत कम रेट में ये साड़ी मिलने वाला है, मतलब 1500 से 2000 के बीच में आप मन ला ये साड़ी मिल जाही। तो आप मन जल्दी जल्दी से ऑर्डर कर सकत हो दिए हुए नंबर में। लेट मत करो संगवारी हो, अगर लेट कर दियो तो ये पीस आप मन ला नहीं मिले। जैसे काठियावाड़ी साड़ी के सिर्फ दो ही पीस बचे, वैसने ही ये मन भी सब बिक जाही। तो आप मन फटाफट से जल्दी से ऑर्डर बुक जरूर से करहू। अउ ये पूरा खुले के बाद कुछ ऐसे लुक आवत हे एकर, आप मन देख सकत हो, जेन बहुत ज़्यादा प्यारा लगत। बीच बीच में भी वर्क होए हेबे, आप मन ह देख सकत हो। अउ एकर भी ब्लाउज ह ब्लू कलर में हे, नीला कलर में हे, जेन ह कुछ अलग टाइप के कॉम्बिनेशन क्रिएट करत हे, है ना। तो देख सकत हो, कुछ ऐसे हेबे एकर ब्लाउज ह। आप मन बताहू जरूर से कि आप मन ला कैसे लगिस हे, अउ कैसना टाइप से साड़ी लावा, एला भी बताहू संगवारी हो, फिर मैं लाहूँ। अउ सिंथेटिक साड़ी थोड़ा दिन बाद आही, अभी थोड़ा हैवी हैवी साड़ी ला लाए कोशिश करत हूँ। फिर आथे ये नेक्स्ट साड़ी संगवारी हो, ये लास्ट साड़ी होने वाला है, जेन बहुत ज़्यादा खूबसूरत लगत हे, बहुत ज़्यादा खूबसूरत। मोला तो देखते ही एकदम पसंद आइस हे। साड़ी है ना, पहने के बाद बहुत ज़्यादा खूबसूरत लगने वाला है संगवारी हो, कि आप मन ह एकदम एक्सपेक्ट भी नहीं करे हो, इतना ज़्यादा खूबसूरत दिखने वाला है। एकदम थोड़ा एकर डिज़ाइन मोला बहुत ज़्यादा यूनिक टाइप के लगिस हवे, आप मन देख सकत हो। और खोल के दिखावत हव आप मन ला, खुले के बाद अउ ज़्यादा सुंदर दिखही है। मतलब कि मोला थोड़ा सा इसने गोल गोल प्रिंट वाला ज़्यादा पसंद है, मोर पसंद वैसने है भाई। बाकी देख सकत हो कितना ज़्यादा खूबसूरत लगत हे, ये पूरा सोना लगे हे ऐसे लगत हे संगवारी हो साड़ी में, देख सकत हो। बाकी सिरोस्की डायमंड एमा भी लगे हे ओरिजिनल वाला स्टोन। तो कैसे लागिस हे कमेंट करके जरूर से बताहू।